अरे हमार हमार मोदे राजा धीरे धीरे चली हैं धीरे धीरे चली धीरे धीरे चली आगे का भागत नहीं हमार चलते चलते हमार गोरवा लाल खराता जल्दी जल्दी चलो हमार हम ना जननी के हमर सोया ये सुन मिली हम अरे अब ये शादी भइला आ लगलू तू बेइज्जती करे अब ये चलो जल्दी आ करता नहीं धीरे धीरे चली धीरे धीरे चली ए बता भाग पड़ा के शादी कहनी छ आ धीरे धीरे चली धीरे धीरे कौची हैं ए बता 25 साल से तरह के ताकते ताकते हमार देह गल गई आंखों हमार खत्म बा तो प्यार हम तरह से करेनी चलो हाँ हम तो रउआ से प्यारे करत रहनी हाँ जब जब रोटी बनाई नी हाँ हमार गोड़वा खजुआत रहला हाँ ओई पर ये मारत रहनी हां हाँ हां मारत रहलुआ भर से हमरा दिलवा पर चोट लागत रहला पूरा दिलवा जब जब मारत रहलुआ तब चोट लागत रहला पूरा जानलू चला यही से तरह के एकदम हमार तरह के हम रानी बना के रखे हाँ ताजमहल के जानलू हाँ हम कहिन हमार गोड़वा खजुआत रहला नु हाँ तो हम कहि हमार राजा जी याद करत रहनी हाँ हमनी के प्यार पूरा इंडिया में ना पूरा भारत में हमनी जैसन केहू ना कैले होई हाँ चलो तरह के एकदम ताजमहल घुमाए इंडिया गेट घुमाए आवा अरे माई हो रे का चिल्लाते रे जितना का बियाह नहीं बोलो उतना ते भैंस खानी चिल्लाते रे का चिल्लाते रे ना राजा जी खुशी में चिल्लात रहनी हां खुशी में हमार तो लागल लगी हमार पराने निकल गई ना जी चला अरे बहे पुरवैया ननदो बहे पुरवैया ननदो पवनवा करेला शोर अरे सैया जी के तुरल कार देहिया सैया जी के तुरल कार देहिया दरदिया होला बड़ी जोर सैया जी के तुरल कार देहिया गुलदनिया रे गुलदनिया कहाँ गइल बाड़न तोर बाबूजी रे का जान देखा ना मर्द सुबेरे से गइल बाड़न पते नहीं खे सुबेरे एके आली के लौकल बाड़न पते नहीं के का जाने कहाँ गइल बाड़न अभी ले ना लौकल सुबह हमरा दुआर पर जा कहत रहन कि अपन कुर्ता दे हमरा लड़का के शादी करावे तनी नाप लेवे के बा का लागता कि हमार बियाह होई कुर्तवा लेके गइल बाड़न तो हमरो तो इहे लागता कहत रहन जा तनी बेटा के नाप सिवावे वो जहाँ तक कि हमरा ये लगन में शादी हो जाई बा तब तो छापे के मिली और ये बुझाता हमार शादी होई बुझाता बुझाता ए मर्द उ बुढ़ऊ बारन कहाँ ए मर्द हमरा पता नहीं के कसम से कहत नहीं अभी सुबेरे से आइल नहीं खान ए मर्द देखा ना ए घर में इतना काम पड़ल बा मर्द का जाने कहाँ चल गल बड़ा ना हमरा के पैदा क देलन आ गादा नियर हम खटतानी सुन ओइहन घरे तो कह दिह कि कुर्ता में तो तनी दाग लग गई चाहे खरोच लग गई तुमका देह में लगा दी हां तोहके लंदन घुमाई बुढ़ऊ का बोल बुढ़ऊ के उठी दांत लगल का जी रुक दांत ना लगल ए धनिया ठीक बानी दांत नहीं खे लगल हमार लठिया रे दे चलो चली तनी हो जाला जान लू आबो तारा हम 5 स्टार होटल में वीआईपी में ले चले आराम से आबो हां आबो जान लू धनिया तारा के ए बाबूजी हां ई के हो ई तोर पुरानकी माई है बोल सुन तो कपाड़वा ला आई रहला हां तो कहत नु हां कि कपाड़वा में एगो दाग आ जाए तो उनका देहिया में दाग लगा दे अच्छा हां अच्छा ठीक बा दिया जाई कपड़ा ओकर चल हमरा लागत रहला कि हमार होई सदिया हां ई कौन खटाई लिया देहलो ए सारे हटाई मत बोल साले भरुआ मरचा बोल भरुआ मरचा हां जान ले ई तोर पुरानकी माई ही हो हां हां ए बूढ़ी माई तू का ए बूढ़ऊ के पीछे ला जा तू अपना घरे जा ये राजा जी देखी ना का कहत नहीं अरे रे ई तोर सौतेली माई रही रे हाय तू शादी कर लेलो का तोरा का लगता हई घर में जवान लड़का हो गई हाँ। तू शादी कर लेलो तो का करी हाय शादी ना करी तो
आई बाप आई बाप चल हट। बुढ़ऊ के गौरी शादी मत को बोल लेलन, आई ए बाप। दानिया तू राजा जी कलुआ राजा जी कलुआ नु तो मन पिघला था हमार जान लू आई बाप बुढ़ऊ के गौरी शादी को तो लेलन। मत बोल चुप मत बोल एकदम ए गौरी शादी को लेलन ना बोली। हाँ तो का बोल बा 50 को अभी शादी कर ले इतना बाप रे हाँ। बाप 50 को शादी काहे करबो कहाँ रखबो घर एक ही गो बा। करे कोई को बा हाँ यही में रख ले और सहीबा का हाँ का दिक्कत में यही में हम रख ले 50 के तू और सब परा पारी यहाँ छा जानलू धनिया तू तड़को मत ए रहिया मर्दे हाँ तू कैसन कुपातर बड़ा हो हाँ। गांव जवार वाला का देखी तो का कही तरह के तू शादी कर लेला आ घर में जवान है लड़का बावे हाँ हाँ है देखी तो तेरा मुंह पर थूकबे न करी। का कही छोड़ दा एकरा कभी लेकर पूरा गांव में घुमाए बाबी चल ना हाँ तब चल ए मर्दे मन जा हो थूके लगी गांव जवार तरह के देखी तो बूढ़ हो गइल बड़ा। चल पूरा हम ऑर्केस्ट्रा बांध के घुमाए बाबी एकरा पूरा गांव में ए बुढ़ऊ मन जा हो पूरा गांव जवार के देखी तो तरह के थूकी। नमस्ते प्रणाम। ई कहानी के हमनी के समझावे के मतलब रहा कि घर में अगर बेटा जवान बारे आ जवान बेटा के रहते हुए बूढ़ा अगर शादी करत रहे तो कितना खराब बात लगी, इस समाज पर जाई तो कितना खराब बात लगी। अगर हमनी के ई वीडियो रोज सबके अच्छा लागल होई तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। शेयर करी। नमस्कार। नमस्ते।